बंधु माने आजिर एही कार्यक्रम को आपण मानक स्वागत। आजिर एही कार्यक्रमटी बिछा राशि व्यक्ति विशेष मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे। तो आपणकर जदि बिछा राशि होइथाय तेबे भिडियोटी को स्किप न करी शेष पर्यंत निश्चय देखंतु। बंधु माने एही 29 मार्च 2025 को एक विशाल महासंयोग हेबाकु जाउछि। कारण एही 29 मार्च को वर्षर प्रथम सूर्य पराग लागिबाकु जाउछि। एहा व्यतीत एही दिन शनिदेव मध्य निजर राशि परिवर्तन करिबाकु जाउछंती। कुंभ राशि रु मीन राशि को प्रवेश करिबाकु जाउछंती। तेबे बंधु माने शनिदेव गोटिए राशि रे 2.5 वर्ष पर्यंत रहिथांती। तेबे चलित वर्ष गोटिए दिन रे ही सूर्य पराग एवं शनि चलन दुईटी जाक हेबाकु जाउछि। एही दिन चैत्र अमावास्या मध्य रहुछि। तेबे 29 मार्च को जो सूर्य पराग लागिबाकु जाउछि ताहा आमर भारत रे दृश्यमान हेबो नाही। तेबे एहा आमर भारत रे दृश्यमान नहेले मध्य समग्र विश्व उपरे एहार प्रभाव रहिबो। 12टी जाक राशि मानक उपरे मध्य एहार प्रभाव रहिबो। तो ए सबुर प्रभाव रे 29 मार्च ठारो आपणक जीवन रे एक विराट बड़ परिवर्तन हेबो। तो 29 मार्च ठारू आपणक जीवन रे केउ सब परिवर्तन हेबो, केउ सब बड़ घटना गुड़िक घटिबो से विषय रे आजिर एही वीडियो रे आमे माने विस्तार भाबरे आलोचना करिबा। तो शनिदेवंकर एही महा परिवर्तन परे आपणक जीवन रे केउ सब परिवर्तन हेबो, केउ सब बड़ घटना गुड़िक घटिबो, एहा सहित शनिदेव आपणकर केउ सब भाव उपरकु दृष्टि देबे एवं एहार प्रभाव रे आपणक जीवन रे केउ सब घटना गुड़िक घटिबो से विषय रे आजिर एही वीडियो रे आमे माने विस्तार भाबरे आलोचना करिबा। सेथिपाई आपणकर जदि बिछा राशि होइथाय तो वीडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु एवं वीडियोटी को लाइक करी चैनलटी को सब्सक्राइब करि दियंतु। कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय शनिदेव निश्चय लिखंतु। तो बंधु माने आसंतु आरंभ करिबा आजिर एही कार्यक्रम को जहाँकि जन्म राशि एवं चंद्र राशि उपरे आधारित अटे। तो बंधु माने 29 मार्च ठारू शनि आपणकर पंचम भावरे गोचर करिवे एवं शनिदेवंकर दृष्टि आपणकर सप्तम भाव, एकादश भाव एवं आपणकर द्वितीय भाव उपरे रहिबो। तो शनिदेव आपणकर तृतीय एवं चतुर्थ भावर अधिपति अटंती। तृतीय एवं चतुर्थ भावर अधिपति होई शनिदेव आपणकर पंचम भावरे गोचर करिवे। तेबे पंचम भावटी होइथाय आपणकर शिक्षार भाव, प्रेम जीवनर भाव एवं आपणक संतान पक्षर भाव। तो दीर्घ 30 वर्ष परे शनिदेव आपणकर पंचम भावरे गोचर करिवे। तो जो माने विद्यार्थी अछंती सेमानंको पई एहा सबुठारु अधिक गुरुत्वपूर्ण अटे। तो जेमिति ही शनिदेव आपणकर पंचम भावरे गोचर करिवे तो जो माने विद्यार्थी अछंती सेमाने एक लक्ष्य स्थल निर्धारित करिवे। कारण शनिदेव जो भावरे गोचर करिथांती सेही भावर वृद्धि कराइथांती। अर्थात सेही भावटी जो सबु कर्म सह जड़ित अटे मनुष्य सेही सबु कर्म रे निजर अधिक समय देइथाय, निजको अधिक नियोजित करिथाय। कारण शनि हेउछंती कर्मकारक ग्रह। तो आपणको सेही भाव सहित जड़ित कर्म गुड़िको करबाको ही होइथाय। तो जो माने विद्यार्थी अछंती शनिदेवंकर एही महापरिवर्तन परे आपण निजर पाठ पढ़ारे अधिक परिश्रम करबाको लागिबे। आपण एही समय कोनोसी फॉर्म फिल करि पारंती, कोनोसी एडमिशन करि पारंती, गवर्नमेंट जॉब पाई मध्य आपण अप्लाई करि पारंती। तो यह थिला विद्यार्थी मानक जीवन रे हेबाको थिबा परिवर्तन। एबे आसंतु जानिबा आपणकर प्रेम जीवन रे केउ सब परिवर्तन हेबो। कारण पंचम भावटी आपणकर प्रेम जीवनर मध्य भाव होइथाय। तो आपणकर जदि केही पार्टनर नाहंती तो एही समय मध्यरे आपणकर एक नूतन प्रेम जीवन मध्य सृष्टि होई पारे एवं जदि आपण प्रेम जीवन रे अछंती तो आपणक मध्यरे मझिरे मझिरे मिसअंडरस्टैंडिंग होई पारे, आपणक मध्यरे जिद्दी स्वभाव देखा देई पारे। एवं शनिदेव जेहेतु तृतीय भावर अधिपति अटंती तो आपणकर प्रेम जीवन कोचिंग सेंटर, ट्यूशन किंबा ऑनलाइन रो आरंभ होई पारे। तेबे जो माने विद्यार्थी अछंती आपण पाठ तो पढ़िबे, एग्जाम देबे, पाठ पढ़ारे परिश्रम करिवे, मात्र मझिरे मझिरे आपणक मध्यरे आलस्य मध्य देखा देबो। सेथिपाई आपण किछि प्रतिकार निश्चित भाबरे करंतु।
ଯାହାକି ଆମେ ଭିଡ଼ିଓ ଶେଷରେ ଜାଣିବା। ତେବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଉଛି ଶନିଙ୍କର ଏହି ମହାପରିବର୍ତ୍ତନ ଫଳରେ ଆପଣଙ୍କର ଶନି ଅଢ଼େଇର ସମାପ୍ତି ହୋଇଯିବ। ଯାହାଫଳରେ ଆପଣ ଯେଉଁ ଓଭର ଥିଙ୍କିଂରେ ଥିଲେ, ଡିପ୍ରେସନରେ ଥିଲେ, ଚିନ୍ତିତ ଅବସ୍ଥାରେ ଥିଲେ କିମ୍ବା ଲାଇଫରେ ଆପଣ ଯେଉଁ ବହୁତ ଅଧିକ ଡିଷ୍ଟର୍ବ ରହୁଥିଲେ, ଆପଣଙ୍କର ଫ୍ୟାମିଲିକୁ ନେଇ, ରିଲେସନକୁ ନେଇ, କ୍ୟାରିୟରକୁ ନେଇକି ଆପଣ ଯେଉଁ ଡିସାଟିସ୍ଫାଏଡ୍ ରହୁଥିଲେ, ଚିନ୍ତିତ ରହୁଥିଲେ, ତ ଶନିଙ୍କର ଏହି ଅଢ଼େଇ ସମାପ୍ତ ହୋଇଯିବା ପରେ ଏସବୁରେ ଆପଣ ଧୀରେ ଧୀରେ ସୁଧାର ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ବିଶେଷ କରି ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରରେ ଯେଉଁ ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଦେଖାଦେଉଥିଲା, କ୍ୟାରିୟରରେ ଯେଉଁ ଆପଣ ଆଗକୁ ବଢ଼ି ପାରୁନଥିଲେ, ଆପଣ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ଅଟକି ଯାଇଥିଲେ କିମ୍ବା ଆପଣ ଯେତେ ପରିଶ୍ରମ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ସକ୍ସେସ୍ ମିଳିପାରୁନଥିଲା, ତ ଏସବୁରେ ଆପଣ ସୁଧାର ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ତ ଶନିଦେବ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବରେ ରହି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବକୁ ଦେଖୁଛନ୍ତି। ସପ୍ତମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ବୈବାହିକ ଜୀବନର ଭାବ। ତ ଯେଉଁମାନେ ବିଛା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ଆପଣ ବିବାହିତ ଅଟନ୍ତି, ତ ସନ୍ତାନ ପକ୍ଷକୁ ନେଇକି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ। ଆପଣ ଯଦି ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଫ୍ୟାମିଲି ପ୍ଲାନିଂ କରନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ତେବେ ବୈବାହିକ ଜୀବନରେ କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ମିସ୍ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ଦେଖାଦେବ। ଆପଣ ଯାହା ଚାହୁଁଥିବେ ଆପଣଙ୍କ ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନର ତାହା ଚାହିଁବେ ନାହିଁ, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମିସ୍ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ କ୍ରିଏଟ୍ ହେବ। ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବୈଚାରିକ ମତଭେଦ ଦେଖାଦେବ। କିନ୍ତୁ ଆପଣ ଦୁଇ ଜଣ ମିଶି ଯଦି କିଛି ପ୍ଲାନିଂ କରନ୍ତି ତାହା କିନ୍ତୁ ସକ୍ସେସ୍ ହେବ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଶନିଦେବଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ଏକାଦଶ ଭାବ ଉପରେ ରହୁଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ ଫାଇନାନ୍ସିଆଲ ଚେଞ୍ଜେସ୍ ଆସିବ। କାରଣ ଏକାଦଶ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଲାଭର ସ୍ଥାନ। ଆପଣ କେଉଁ କେଉଁ ସବୁ ବାଟରେ ରୋଜଗାର କରିପାରିବେ ସେସବୁ ଆଇଡିଆ ଆପଣଙ୍କର ମନକୁ ଆସିବ। ଅର୍ଥାତ୍ ଏକ୍ସଟ୍ରା ଇନକମ୍ ସୋର୍ସର ବାଟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଖୋଲିଯିବ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଆପଣଙ୍କର ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରମୋସନ ହେବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ବନିବ। ତ ଏହି ଅଢ଼େଇ ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରମୋସନ ମଧ୍ୟ ହେବ। ଏହା ବ୍ୟତୀତ କ୍ୟାରିୟରରେ ଯଦି ଆପଣ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଚାହୁଁଛନ୍ତି ତେବେ ମଧ୍ୟ ସମୟ ଆପଣଙ୍କୁ ସାଥ ଦେବ। ଆପଣଙ୍କ ମନରେ ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନର ଚିନ୍ତାଧାରା ଅଛି ତ ଏହି ଅଢ଼େଇ ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଆପଣ କିଛି ନା କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ମଧ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କରିପାରିବେ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଶନିଦେବଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବ ଉପରେ ରହୁଛି। ତ ଦ୍ୱିତୀୟ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଧନର ଭାବ, ବାଣୀର ଭାବ ଏବଂ କୁଟୁମ୍ବର ଭାବ। ତ ଶନିଙ୍କ ଅଢ଼େଇ ସମାପ୍ତ ହେଲା ପରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ବାଣୀ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରକ୍ଷା କରିବାର ଅଛି। କାରଣ ଦ୍ୱିତୀୟ ଭାବ ଉପରକୁ ଯେହେତୁ ଶନିଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ରହୁଛି, ତେଣୁ ଆପଣଙ୍କ ବାଣୀ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରହିବ ନାହିଁ, ଯାହାଫଳରେ ପରିବାରରେ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ତେଣୁ ଆପଣ ସବୁବେଳେ ନିଜର ବାଣୀ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଯାହା ବି କହୁଛନ୍ତି ତାହା ପୂର୍ବରୁ ଭାବିଚିନ୍ତି ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ କୁହନ୍ତୁ। ହଠାତ୍ କରି ଆପଣ କିଛି କହିଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଶନିଦେବଙ୍କର ଆପଣଙ୍କର ବାଣୀ ସ୍ଥାନ ଉପରକୁ ଦେଖିବାର ଅର୍ଥ ଆପଣ ଷ୍ଟ୍ରେଟ୍ କହିଦେବେ। କାହା ମୁହଁରେ ଆପଣ କିଛି ନ ଭାବି ନ ଚିନ୍ତି କିଛି ବି କହିଦେବେ ଏବଂ ଆପଣ ଏପରି କିଛି କହିଦେବେ ଯାହା ପରେ ଆପଣ ନିଜେ ଭାବିବେ ଯେ ମୋର ଏହା କହିବାର ନଥିଲା, କିନ୍ତୁ କହିସାରିବା ପରେ ଆପଣ ଜାଣନ୍ତି ଯେ କଥାର ଆଉ କୌଣସି ମୂଲ୍ୟ ରହିନଥାଏ। ଯାହା ପାଟିରୁ ଥରେ ବାହାରି ଯାଇଥାଏ ତାହା ହିଁ ଆମର ସାମ୍ନା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାଇ ସାରିଥାଏ। ତେଣୁ କହିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣ ଭାବିଚିନ୍ତି କଥା କହିବା ଉଚିତ। ତେବେ ଏହା ବ୍ୟତୀତ ଆପଣଙ୍କର ଡେଣ୍ଟାଲ ଇସ୍ୟୁ ମଧ୍ୟ ଦେଖାଦେଇପାରେ। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଯଦି ଷ୍ଟମକ ରିଲେଟେଡ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଥିଲା, ବ୍ୟାକ୍ ପେନ୍ ଭଳି ସମସ୍ୟା ଥିଲା କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ଆଣ୍ଠୁଗଣ୍ଠିରେ ଯନ୍ତ୍ରଣା ହେଉଥିଲା, ତେବେ ସେସବୁରେ ଆପଣ ସୁଧାର ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ତେବେ ଶନିଦେବଙ୍କର ଏହି ମହାପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଅନେକ ଶୁଭ ଫଳ ନେଇକି ଆସିବ। ବହୁତ ପଜିଟିଭ ଚେଞ୍ଜେସ୍ ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ ହେବ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ବିଛା ରାଶି ହୋଇଥାଏ ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଥିବେ ଏହି ଅଢ଼େଇ ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଅନେକ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଥିବ। ତେବେ ମନେ ରଖିବେ, ସେମାନଙ୍କ ଲାଇଫରେ ପଜିଟିଭ ଚେଞ୍ଜେସ୍ ଆସିଥିବ ଯେଉଁମାନଙ୍କର କୁଣ୍ଡଳୀରେ ଶନିଦେବ ଉଚ୍ଚ ସ୍ଥିତିରେ ଥିବେ, ସ୍ୱରାଶିରେ ଥିବେ, ଭଲ ସ୍ଥିତିରେ ରହିଥିବେ। ତ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ଅଧିକ ଉନ୍ନତି କରିଥିବେ ଏହି ଅଢ଼େଇ ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ। ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି ଆସିଥିବ, କାର୍ଯ୍ୟଭାର ଆସିଥିବ, ମାତ୍ର ତା ମଧ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ବହୁତ ଅଧିକ ଉନ୍ନତି କରିଥିବେ। କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀରେ ଶନି ଖରାପ ସ୍ଥିତିରେ ରହିଥିବେ ସେମାନଙ୍କୁ ଏହି ଅଢ଼େଇ ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଗଲ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିଥିବ, ଅନେକ କିଛି ସମସ୍ୟା ଦେଇ ଗତି କରିବାକୁ ପଡ଼ିଥିବ।
प्रत्येक कार्य सेमानंकु बाधा विघ्नर सामना करबाकू पड़िथिबो। तो आमर एई पृथ्वी रे अनेक सारा व्यक्ति अछंती जो मानकर बिच्छा राशि अटे, किंतु समस्तंकर जीवन रे एक प्रकारर परिवर्तन आसी नथिबो। किछि बिच्छा राशिर व्यक्ति विशेष मानक जीवन रे पॉजिटिव चेंजेस होइतिबो, किछि बिच्छा राशिर व्यक्ति विशेष मानकरे नेगेटिव चेंजेस आसीथिबो। तेबे एहा सेमानंको कुंडली रे शनि देवंकर स्थिति उपरे ही निर्धारित अटे। तेबे जहा भी हो, किंतु एही शनि अढ़ईर समाप्ति परे आपणक जीवन रे किंतु भल परिवर्तन आसीबाकू लागिबो। तेबे बंधु माने एबे आसंतु जानि नेबा किछि प्रतिकार विषय रे, जो प्रतिकार गुड़िक करबा द्वारा आपणको अधिक शुभत्व प्राप्ति होई परिबो एवं जहा किछि अशुभत्व थिला से सब आपणकर खंडन होई परिबो। तो सेथि पई आपण प्रत्येक दिन हनुमान चालीसार पाठ करंतु। प्रत्येक दिन आपण मंगलंकर बीज मंत्र मध्य 108 थर जप करंतु। प्रत्येक दिन आपण चंद्रमांकर बीज मंत्र मध्य संध्या परे 108 थर जप करंतु एवं प्रत्येक दिन आपण उदित सूर्य को तंबा पात्र रे जलार्घ्य अर्पण करंतु। निश्चित भावरे आपणकर अशुभत्व गुड़िक खंडन होई आपणको अधिक शुभत्व प्राप्ति हेबो, आपणकर भाग्य रे उन्नति हेबो। तो बंधु माने आपणकर जीवन मंगलमय हेउ, एहा ही ईश्वरंक निकटरे मोर प्रार्थना। धन्यवाद।